भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल के रोड शो म कार्यकर्ता मन म दिखिस हावे उत्साह। राजधानी के मतदाता मन ले मांगिन हावे समर्थन। रायपुर लोकसभा क्षेत्र से भाजपा के प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल हा शनिवार की रात उत्तर विधानसभा क्षेत्र में रोड शो करिन और जनता से समर्थन मांगिन। ये रोड शो के शुरुआत शाम 6 बजे करीब होइस। शंकर नगर स्थित भगत सिंह चौक से रोड शो के शुरुआत होए के बाद डीजे के धुन में लोक कलाकार मन नाचत गावत आगू बढ़त रहिन। अवंती विहार, तेलीबांधा से होते हुए ये रोड शो ह एटीएम चौक में संपन्न होइस, जहां एक नुक्कड़ सभा ला संबोधित करत बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि जैसे विधानसभा के चुनाव में जीते के बाद वो ह लगातार अपन क्षेत्र के विकास करत रहिन हे, वैसने रायपुर लोकसभा सीट से जीते के बाद भी वो ह पूरा रायपुर संसदीय क्षेत्र में विकास के कार्य ला तेज गति से आगू बढ़ाही। ये मौका में विधायक पुरंदर मिश्रा, पूर्व विधायक श्रीचंद सुंदरानी और भाजपा के शंकर नगर पार्षद समेत भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। रोड शो के दौरान बृजमोहन अग्रवाल की जगह-जगह पुष्प वर्षा करके स्वागत घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।